जे सवेरे 8 बजे घर से निकले, जे रात के 8 बजे घरे आवे, आ उ बीच में खाना खैलियो कि न खैलियो, कोई पूछू ला तैयार न है कि मरम की जीव जे। लेकिन जैसे 30 तारीख के तनख्वाह है तो हिसाब के लेता थू तो हमर सास। ई का बोल रहा है? तो जे बतिया जे ही ना बोली थी हो। कोई चीजवा के हिसाब किताब हमारा अब सासे ले आती। वेतन है ते मेहमान भाई के पैसा न दी है, मेहमान बहन के पैसा न दी है। हम अपन साला के पैसा दी तो बड़ी बढ़िया, हम अपन भाई के पैसा दी ना तो दुश्मन कहा जी। तो सही है ना कहा बा? कुछ का खराब कही था बा? सही कही थी, तो उ हिसाब किताब लेवल हमार के हथी? कमती तो उ देता थी पैसवा। तो आज ना ना कल का टोरवा लेके भीख मांगी है। तो तोरा ही मांगे ना जे भाई, हमर माए बाप काफी हथी। हमर माए बाप आज तक हिसाब ना लेती है, लेकिन ससुराल हमर हिसाब ले हथी पूरा। अपन बेटा के हिसाब ना लेते हैं, लेकिन दामाद के हिसाब ले में आगे रहते हैं। तो हम कमाइए जो वहीं सब हिसाब किताब दिए, वही खाता पहुंचाबित रहिए, सैलरी स्लिप भेजिए, कितना आवा है हमर वेतन। तो उ दिन में भिखिया मांगवा ना तो हमरा ना ले चलिए भिखिया मांगे ला, अकेले ही मांगी है। अरे, तू ही सब जगह फोरैया देत रहा हो। पल पल के रिपोर्ट देती फोन मा करके कि मम्मी, हमरा ही इतना वेतन आवा हो, मम्मी, ई चीज आज मेहमान दे दिल थू, अपन भाई के दिल थू, अपन बहन के दिल थू, सौंसे लुटा रहल थू, हमरा ला तो कुछो ना हो। तो ई सब बतिया के कहे? तू ही ना कहा हो कि हम कहे ही? बड़ी एलन है। अब हिसाबो किताब हम ससुराल देले चली, कमाए में हमरा भार पर है, हिसाब दिए उ सब के हम। लुटा द, लुटा द। हाँ, तो लुटा दे भाई। एकदम लिख रहो खनिए के नाम है। ऑफिस हो जाए घड़ी सबके काज।